अच्छा भाई साहब के मार पाउडर उडर लगा के हम एगो भाई साहब के बैल बना के उनका डांड लचकवा दिले होली में बता उनकर मेहरारू उनका सरापे न दी कि जोरे चुरकिया वाला बुढ़वा तोरा मुंह में कोढ़ी काहे न फूट बताओ अब जब हाई ले तर मर दे बौरा प्यास कहीं के जा भक्ता भक्ति हम ऐसा ना देख ले लेकिन मूर्ख के उपदेश देन तो विनाश हो जाए कैसे दीपक भाई जहाँ जब मूर्ख के उपदेश देनी तो विनाश कर दी कैसे बरसात के दिन रहे पानी परत रहे चिड़िया खोता में बैठल रहे अब बानर भींजत रहे तो चिड़ैया उपदेश देता बानरा के जोरे बानर हमने के हाथ गोल नहीं खे तो हमने के हाथ गोल नहीं खे तो चोर से उठा के घर बना लेनी आ चैन के सांस बरसात में लेता नहीं जब खोता में घर में बैठ के तोरा तोरे बानर हाथ गोल हो मूर्ख के उपदेश देला चिड़ैया बानरा के देखी का हो गई बांदरा कहते कि रुक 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 छूटे दे बुनी छूटे दे अब बुनिया छूटल तो सब चिड़ैयन के खोतवा उजार उजार बीग देलस आखिर बानर मूर्ख के उपदेश देना विनाश है बानर बानरे होला ऐसे कहे के भाव शंकर भगवान बराती चल दलन हो बैठ बैल पर निहुर के बराती चल दले बाड़े उ बराती ना रहे बराता रहे तनी हमर बात पर ध्यान दी सब है ई कुलडुगी ड्रामा वाला हम ना है ना है रे ई कुलडुगी ड्रामा वाला ना है विनोद भाई बराती ना रहे बराता रहे विद्वान के मत लागल ओकरा में इतना भूत पिचास केकरो मुंह बात केकरो मुंहे नहीं खे केकरो ढेर मानी हाथ बा केकरो गोड़े नहीं खे केकरो खाली लोथे बालू भराई जाता 90 लाख खाली सांप के जाति गई रहे सांप के विचार करो उठल गर्ध बरात कौन भाल सके ढेर जी जुटल बा शंकर के चिट्ठी अजगर 11 लाख गर्जे बरात बीचे कोई सलाख सांप खाली अगिया बैताल बा सुर्प सांप 16 लाख शंकर जी के अगल बगल और वही अमैतर के ढेर सारी तालबा पनिया डोल घोड़ पछाड़ धाबिन छड़िया केरवा विशाल सरपज में मुंह बावत बा गेहूं घोड़ घरैत के कवन ओह दिन गिन सके बांध के कतार सब नागिन जहां ठार बा अंग में विभूति बड़ी बिखधर पहाड़ी चले 90 लाख सांप खाली शिव के नेव तो हरिबा ये जो भाबा जाके बनाव संगीत एक साधना है उम्र कम बा हमरा संगे के तरह हमरा आगे तरह जन्म भइल बा आवाज तो नचनिया अब बुझा तर आवाज लगाते सब तो नचनिया आवाज खा गई है ने नचनिया भईवा के जिए दे कितना घर खा गइलू तू हे सोनू भाई आर चलल बराती बाबा बैल के सवरिया बाप रे गमई गई बराती चलल नु आ इतना भयंकर नचनिया थी इतना भयंकर बाबा के संग कौन रहे लो भूत बैताल पिचास बाबा बैल के सवरिया अरे कौन बाछी के दुल्हा जाता रे दादा अरे बाप रे बाप त संगवा साजी लो सवरिया हम कौन भोजनी की अगुआ रह रे दादा हाय है
जेकर परत बा नजरिया छोड़ के भागे भारा भरिया आदमी चाहे जानवरिया छोड़ के घड़वा से बहरिया एको माल जाल खूंटा पर ना रह सो बराती देखला ना आर भूतवा कोरेला चिकोरिया कोरिया यगुआ कोइला ठगो हरिया अरे बाप रे संगवा साजी लो सब बाप रे आही दादा गावा गई बारात सज के चलल चल सेवाना में जब राजा हिमाचल के आ गइल हां सखी लोग छत पर से देखो तारी सा टारी पर चढ़ के ई सखी ओरे घोड़ा रे घोड़ा अरे हाथी रे हाथी तलवार कि कोठावा यो टोरिया से झाकेली नौरिया आई गईले गौरा के रात कोठवा यो टोरिया से झाकेली नौरिया रे आई गईले गौरा के बारात ई सखी गर्दा उड़ तोरे बाप रे बाप बजवा बाजो तू बाटे गाजेला मनवा से झूमत आवेला बारात राजा हिमाचल के धनऊ दुलारी से मड़वा में मंगल गावत राजा हिमाचल हमारा दोस्त परम मित्र जीत राय जी भाई की ओर से पुरस्कार पा राजा हिमाचल के धनऊ दुलारी से मड़वा में मंगल गावत अब देखी गावा गई बारात जब पहुंचल बा सवान में तब बाराती देखे पहले कवि के अलंकार लागल विनोद भाई पहले लइकन जालन स एगो लइका गोइल बा दौड़ के 60 के स्पीड में अब बारात के देखले बानू तो दूल्हा के देखले उलट के जाके था तारा के माई हम ना बच काहे माई को काहे बेटा काहे बाप ले बाप तू मुबे बाबुओ मुदो गांव घर मुदता काहे बेटा तो बारात ओखने के बुनिया पुरी से काम ना चले गांव घर के नरिया खपड़ा खा जाता यही तो भाव बा
बाची ना रे मैया हर विपत बनल बरा बड़ा आदमी के बात फैले न पावल आया के बाराती दुआरे पर लागल मैना महतारी परीक्षण खातिर चलत तारी हे भोलेनाथ खड़ा होके परीक्षा वाली घोड़ा अब मैना लिबी लिबी बिचल का अंगुरी करी पिछल का लिबी लिबी माने सांप जीभ निकल लेबा कहे के मतलब लिबी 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 शंकर के परीक्षण में सखिया के झुंड चलल सारी बुझाता जैसे धाबिन के चुलबा आज जैसे ही भीड़ ऊपर छेड़ा सटे तो फाय तू न मरी नाक कि अरे परवा के रूपवा देखते गिरल हाथ से छूट के हे भोलेनाथ परवा के रूपवा देखते गिरल हाथ से छूट के अरे गाला में नगवा फनवा मरे पलक हम पार्वती के शादी मलेर से ना गए हम पहाड़ पर से कूद जाए नदी नाला में डूब जाए हमें लुतुला से बियाह ना करो हर जाई लेकर रोबतिया हर जाई लेकर रोबतिया देखो नारद के बर चार प्रकार के होले कौन कौन बर एक बरनाट दू झरनाट तीन बूढ़ाट जेकर रेख उठेला ओकर नाम बर हो हां दाढ़ी मोछा गई बरनाट हो गई हां केस पके लगल झरनाट हो गई हां दांत टूट गई बंद बूढ़ाट हो गई हर बर नहीं होवे दादा ई तो बहु रहवा ओके भागे भैया मने लिबी लिबी कर बर नहीं होवे दादा ई तो बहु रहवा इनका से करम नहीं बाछी के विवाहवा हर भइले सुदर्शनवा का देखो नारद के भैया लठिया लब बड़ा का लाठी से परिचय अब ठाकुराइन कहतर के चलो
कतना के परीक्ष देलिए यही ना परिचय है हम नु परिचय लमहर मूसर लेके चलल बड़ी कि लोलाल गोही से चूट हाँ अब शंकर भगवान सोचे तर कि तुम्हें ठकुरैनिया हमर ससुरारिये के नु हो एगो मोर में के बिछी के इशारा कइले ए बिछी तू हमरा लगे से हट आ ठकुराइन के प्लेटफार्म में सट एगो बिछी उतरल बा शंकर भगवान के जटा में से ठकुराइन की अड़ी में चढ़ल बा गते गते कोची दरगाह पर गइल बा तो ये टूटे रे बाप रे ठीक भइल बा अब का कोत रही कि दुल्हा बढ़िया भइल बा परीक्षा ले लू अरे दादा माई अरे कहां करलस रे दादा बिछी काट देले बा बिछी काट देले बा केने रे उतरी के बिछावा अरे ठंडा घर में कटले किया हो रमा किया हो रमा किया हो रमा गिरो में फूटल के हुनिया हो गिरी जी कहले कि दया रे दया ऊपर तनी ठीक करे ना रह जा आई हो तनी ठीक करे दुल्हा तनी बढ़िया से आराम होई थल हो किया हो राम गिरा में भूतल के हुनिया हो ठकुरैनिया के व्यवस्था देखनी तो पंडित जी झोला लेके जे बियाह करके भागे लगनी बाप रे बाप पंडित जी चिल्लात रही चार लगी फैला से तो हाडा हजार मिल उनका पर टूट पर लोखनी की उत्पत्ति रहे कालसा के भइला से मार देला डंक जाके पंडित जी के चूतर में और भगले बेचारे पिछुआ खुललो सारा में हुकुर हुकुर कही के पंडित जी चिल्लाए लगले आ हाफ करके गिर गईले वही जे दो चारा में हे भोलेनाथ बहुत के उबरल तू तरल गीत गणिका के आज यदि शंकर से जान बाची तो मुंह मारी कोई दादा ऐसा जजमनिका के तो हल चल मचा ले नगरिया बोला नारद के चुरकी कबार ई काहे नारद वैसन का बुलाओ ई अगुआ दुल्हा ले लेबा ई मलेच पर रहला दुल्हन अब ये कहानी के हम रोक देने समय की इशारा होता अब